नाड़ेवार वफाकी वज़ीर साख्तार जो चुनायत बजट में रिमिट्स ज़रिए गैर मनकुला मिल्कियत ख़रीद करण ते 2% टैक्स ख़त्म कई पई वञे। रिमिट्स कार्ड जी कैटेगरी में एक नओं डायमंड कार्ड मुतारिफ़ करायो पियो वञे। हर साल 50,000 खां वधीक रक़म मोकिलण वारनि डायमंड कार्ड जारी कयो वेंदो। ईंदड़ माली साल जी बजट में 50,000 खां वधीक रक़म कढाईंदड़ नॉन फाइलर ते टैक्स जी शरह में भी इज़ाफ़ो कयो वियो आहे। बजट दस्तावेज़ में चयो वियो आहे त 50,000 रुपयनि खां वधीक रक़म कढण ते 0.26% टैक्स लगाए पई वञे। इसाक़दार बजट में फ्री लांसर्स लाइ टैक्स मरातुनि जो बि ऐलान कयो ऐं चयो त IT ऐं IT सर्विसिस मईशत जा तेज़ी सां तरक्की कंदड़ शोबा आहिनि ऐं बरामदात में बि उन्हनि जो अहम हिसो आहे। इहो शोबो ईंदड़ सालुनि में तरक्की जे इंजण साबित थींदी। हुन जो पाकिस्तान फ्रीलांसर्स पंहिंजो कारोबार करण जे लिहाज़ खां दुनिया में ॿिए नंबर ते आहे। उन्हनि खे दरपेश मसइलनि जे हल लाइ क़दम खंया पिया वञनि ऐं उन शोबे जे मसइलनि खे मजमूई तौर ते हल कयो वेंदो। नए माली साल जी बजट में ज़रई कर्ज़ुनि जी हद 1800 अरब मां वधाए 2250 अरब रुपया कई वई आहे, जॾहिं त बिजली ऐं डीज़ल जा बिल हारी जे सभ खां वॾे ख़र्चनि में शामिल आहिनि। उन करे ईंदड़ माली साल में 50,000 ज़रई ट्यूबवेलनि खे सोलर पावर ते तब्दील करण लाइ 30 अरब रुपया मुख़्तस कया विया आहिनि। क़ौमी असम्बली में बजट तजवीज़ूं ॿुधाईंदे वफ़ाक़ी वज़ीर साख्तार चयो त मयारी बिज सुठे फ़सल जो बुनियाद हूंदो आहे ऐं मुल्क में मयारी बिज जे इस्तेमाल खे हथी ॾियण लाइ उन जी दरामद ते समूरा टैक्स ऐं ड्यूटियूं ख़त्म कई पियूं वञनि। नाड़े वारे वज़ीर चयो त चांवरनि जी पैदावार वधाइण लाइ राइस प्लांटर्स सीडर्स ऐं ड्राइवरनि खे बि ड्यूटी ऐं टैक्सनि खां छूट ॾियण जी तजवीज़ आहे। हुन ॿुधायो त केफोरिथा लाइ 17 अरब खां वधीक रक़म तजवीज़ कई वई आहे, जॾहिं त सोलर पैनल्स ते कस्टम ड्यूटी जी छूट ॾिनी वई आहे। इसाक़दार चयो त तालीम सूबाई ज़िम्मेवारी आहे, पर वफ़ाक़ उन में पंहिंजो भरपूर हिसो विझंदो आहे। तालीम जे शोबे में माली मदद लाइ पाकिस्तान एंडोमेंट फंड क़ाइमु कयो पियो वञे, जंहिं लाइ बजट में 5 अरब रुपया रखिया पिया वञनि। हुन चयो त इहो फंड मेरिट जी बुनियाद ते स्कूल ऐं कॉलेज जे शागिर्दनि खे वज़ीफ़ा फ़राहम कंदो, जंहिंजो मक़सदु आहे त को बि शागिर्द वसीला न हुजण सबबि तालीम खां महरूम न रहे। संदसि चवणु हो त लैपटॉप स्कीम, जंहिंखे पंजाब में वॾी कामयाबी सां हलायो वियो हो, हलंदड़ माली साल में वफ़ाक़ी हुकूमत ज़रूरतमंद शागिर्दनि में लैपटॉप विराया। इन स्कीम के जारी रखण लाइ ईंदड़ माली साल में 10 अरब रुपयनि जी रक़म रखी वई आहे। रांदियूं बि तालीम जो हिकु लाज़मी हिसो आहे। बजट में स्कूल, कॉलेज ऐं प्रोफेशनल रांदियुनि में तरक़ीअ लाइ 5 अरब रुपया रखिया विया आहिनि। नॉन फाइलर्स बने और वो फिर अपने मुनासिब जो सही रेट है स्टैंडर्ड उसका फ़ायदा उठाएं, लेकिन फिर भी ना बने तो उसमें कुछ आप देखेंगे कॉस्ट में इजाफा किया गया है, उनको दायरा में लाने के लिए, टैक्स नेट में लाने के लिए। जनाब स्पीकर, इस साल जैसे मैंने अर्ज किया कोई नया टैक्स आयद नहीं किया जा रहा और हुकूमत की कोशिश है कि मुल्क में अवाम को ज़्यादा से ज़्यादा रिलीफ दिया जाए। कोशिश ये है कि रोज़गार के मौके बढ़ें, कारोबार में आसानियाँ हों, सनत की हौसला अफजाई की जाए, एक्सपोर्ट में इजाफा हो, जिससे ज़र मुआवजा के ज़खायर बढ़ सके। इस सिलसिला में ज़्यादातर इमारात की वजाहत मैंने पीछे तकरीर में अर्ज कर दिया है उसको। जनाब स्पीकर, अब मैं इनकम टैक्स के रेवेन्यू मेजर्स के हवाले से चंद जो इम्पोर्टेंट इक़दाम है उसको अर्ज करता हूँ। बजट में नहीं है, लेकिन ये मैं इंशाअल्लाह अपने कराची के बहन भाइयों के लिए जो कुछ होगा मैं हाजिर। इन्होंने मुझसे एक वादा लिया है जी, बिल्कुल। जनाब अगला जो एरिया है जनाब स्पीकर, ट्रांसपोर्ट और मवासलात, शाहराहों और दीगर मवासलाती सहूलतों के लिए तरक्याती बजट, इस तरक्याती बजट में अगले माली साल के लिए 161 अरब रुपए रखे गए हैं। यंग और यूथ जो इस कारोबार में आए उसको कम से कम कर्जा मिल सके, जो अब नहीं मिलता, तो 5 अरब मुख्तस किया जा रहा है इस बजट में इस काम के लिए, वेंचर कैपिटल फंड फॉर IT। जनाब स्पीकर, इस वक्त इस्लामाबाद कैपिटल टेरिटरी की हदूद में IT सर्विसेज पर जो सेल टैक्स इस वक्त 15% है, 18 नहीं है, 15% है। इसको मजीद कम करके सिर्फ 5% किया जा रहा है, 15% से 5% किया जा रहा है। जनाब स्पीकर, तीसरा जो अहम शोबा है जिसपे पाकिस्तान की GDP ग्रोथ और तरक्की में बहुत तेजी से कंट्रीब्यूशन हो सकती है, वो है स्मॉल एंड मीडियम एंटरप्राइजेस, SMEs।
اس طبقے کا, اس سیکٹر کا معیشت کی کلیدی رول ہوتا ہے, کلیدی حیثیت یہ طبقہ رکھتا ہے. بدقسمتی سے ہم نے ان کی نشو و نما پر اتنی توجہ نہیں دی کہ وہ اپنی استعداد کے مطابق معیشت میں اپنا حصہ ڈال سکے. بجٹ مالی سال 23-24 میں اس حوالے سے مندرجہ ذیل اقدامات کیے جا رہے ہیں. سب سے پہلے کنسٹرکشن, ایگریکلچر اور ایس ایم ایز کی حوصلہ افزائی کے لیے ان شعبوں کو قرضہ فراہم کرنے والے بینکوں کو ایسے قرضوں سے ہونے والی آمدن پر 39% کی بجائے 20% ٹیکس کی سہولت ہوگی, اور یہ کنسیشن اگلے 2 سال یعنی 30 جون 2025 تک میسر ہوگی, تاکہ عوام کو مہنگائی کے اثرات سے بچایا جا سکے. مہنگائی کو مد نظر رکھتے ہوئے حکومت نے چند ماہ پہلے بے نظیر انکم سپورٹ پروگرام کے تحت دیے جانے والے کیش ٹرانسفر, یعنی جو ہم کیش ہیلپ کرتے ہیں, اس کی شرح میں 25% اضافہ کیا اور بسپ کے بجٹ کو 360 ارب سے بڑھا کر 400 ارب روپے کر دیا تھا. حکومت نے 2 مرتبہ پیٹرولیم مصنوعات کی قیمتوں میں کمی کی. نتیجتاً پیٹرول کی قیمت میں 20 روپے, ڈیزل کی قیمت میں 35 روپے اور لائٹ ڈیزل کی قیمت میں 17 روپے کمی کی گئی. جناب اسپیکر, یہی دیہی معیشت میں 1,500 سے 2,000 روپے اضافی منتقل جو ہوئے, اس سے ملک کی مجموعی معیشت پر انشاءاللہ مثبت اثر پڑے گا. بجٹ 23-24 کے ذریعے حکومت زرعی شعبے ایگریکلچر یعنی سیکٹر کے لیے مزید برآمدات کو جاری رکھنے کا ارادہ رکھتی ہے, جس کی تفصیل میں ہاؤس کے سامنے آگے چل کر پیش کروں گا. جناب اسپیکر, امید ہے کہ یہ اقدامات ملک میں فوڈ سیکیورٹی کے حوالے سے اہم کردار ادا کریں گے. جناب اسپیکر, رواں مالی سال کے دوران سیلاب سے متاثرہ علاقے ملکی معیشت میں اپنا کردار ادا نہ کر سکے. حکومت نے ان علاقوں میں بحالی کا کام مکمل کر لیا ہے. تعمیر نو کے لیے حکومت نے 578 ارب روپے کے منصوبوں پر کام کا آغاز کر دیا ہے, اور انشاءاللہ اگلے مالی سال میں یہ علاقے ملک کی معیشت میں دوبارہ اپنا فعال کردار ادا کریں گے. جناب اسپیکر, رواں مالی سال میں اندرونی اور بیرونی مشکلات کی وجہ سے لارج اسکیل مینوفیکچرنگ سیکٹر میں منفی گروتھ کا رجحان رہا. اس کی بڑی وجہ زر مبادلہ کی کمی تھی, جس کی وجہ سے خام مال کی دستیابی میں یعنی را مٹیریل میں مشکلات انیشلی پیدا ہوئی. الحمدللہ کافی حد تک یہ مشکلات آلموسٹ ختم ہو چکی ہیں. ان حالات کو مد نظر رکھتے ہوئے خام مال کو ترجیحی بنیاد پر ایل سی کھولنے کی اجازت دی گئی. حکومت اگلے مالی سال میں اس رجحان کو کمپلیٹلی ریورس کرنے کا انشاءاللہ مصمم ارادہ کیے ہوئے ہے. وزیر اعظم میاں شہباز شریف کی حکومت نے یہ فیصلہ کیا ہے کہ صنعتی شعبہ پر اگلے سال کوئی نیا ٹیکس نہیں لگایا جائے گا. اسی طرح عالمی منڈیوں میں قیمتوں کی گراوٹ, ترقیاتی ممالک میں انوینٹری بلڈ اپ میں کمی اور ملک میں خام مال کی بہتر دستیابی کی وجہ سے انشاءاللہ آنے والے سال میں لارج سکیل مینوفیکچرنگ سیکٹر میں بھی بہتری آئے گی. مندرجہ بالا اقدامات کے نتیجے میں جناب اسپیکر, ملک کی معیشت ایک ولنریبل صورتحال سے نکل کر سٹیبلٹی کی طرف آ رہی ہے. بجٹ مالی سال 2023-24 کے ذریعے ملک جو اقدامات ہم لینے جا رہے ہیں, جس کی تفصیل میں ابھی ہاؤس میں عرض کروں گا, اس کے نتیجے میں انشاءاللہ یہ ملک سٹیبلٹی سے اب گروتھ یعنی ترقی کی طرف اپنا سفر گامزن کرے گا انشاءاللہ.